अब बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर म फटाफट नजर दौड़ाए के, त देखव दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। पत्थलगांव रैली म घटना के बाद छत्तीसगढ़ सरकार गांजा तस्करी रोके बर उठात हे कड़ा कदम। गांजा तस्करी रोके बर भूपेश बघेल ह ओडिशा अउ छत्तीसगढ़ के पुलिस अधिकारी के उच्च स्तरीय बैठक करे के दिस निर्देश। 1971 म होए युद्ध के 50 बछर होए म निकाले गए स्वर्णिम ज्योति मशाल यात्रा पहुंचिस न्यायधानी बिलासपुर। विभिन्न संगठन के लोगन करिन जोर शोर से स्वागत। बस्तर के प्रवास म पहुंचे प्रदेश के मुखिया भूपेश बघेल ऐतिहासिक लाल बाग मैदान के हाई मास्क लाइट के करिस लोकार्पण। वॉलीबॉल म अजमाइस अपन हाथ। ईद मिलाद उन नबी ल लेके रायपुर अउ कवर्धा म गाइडलाइन करे गइस जारी। कोनो भी प्रकार के जुलूस, सभा, रैली निकाले म लगाए गइस प्रतिबंध, नइ करे जाही जलसा के आयोजन। नारायणपुर पुलिस अधीक्षक ऊपर लगिस ड्राइवर संग मारपीट करे के आरोप। गाड़ी के सफाई नइ होए के कारण एसपी करिस ड्राइवर के पिटाई। अंबिकापुर मेडिकल कॉलेज म लगातार शिशु मन के मौत होए के बाद मचिस हड़कंप। टीएस सिंहदेव दिल्ली प्रवास ल छोड़ के अंबिकापुर पहुंच स्थिति के लिहिस जायजा। मंत्री शिव डहरिया अधिकारी मन के लिहिस क्लास, लापरवाह ऊपर कार्रवाई के कहिस बात। पत्रकारिता विश्वविद्यालय के छात्रा द्वारा एनएसयूआई के छात्र ल झापड़ मारत हुए वीडियो होवत हे वायरल। मोबाइल म करे गए अश्लील चैट देखात हुए छात्रा करत हे युवक ऊपर झापड़ के बरसात। भिलाई म एक सॉफ्टवेयर इंजीनियर बनिस हैवान। अपन सहेली के जन्मदिन म गए नर्सिंग छात्रा ल बंधक बना के करिस दुष्कर्म, आरोपी होइस गिरफ्तार। अउ दंतेवाड़ा के सिटी कोतवाली क्षेत्र म एक दंपत्ति के मिलिस लाश। दंपत्ति के गला रेत के करे गए हत्या, हत्या के कारण हे अज्ञात। कवर्धा म ईद मिलाद उन नबी म जुलूस, जलसा, भंडारा, लंगर जइसे जम्मो कार्यक्रम ऊपर कलेक्टर लगाइस रोक। कवर्धा के हालात अउ धारा 144 लागू होए के मद्देनजर कलेक्टर मुस्लिम समाज के बैठक लेके दिहिस आदेश। पैरी नदी के तेज बहाव ह काटिस करीब 600 एकड़ जमीन। हर बछर भूमि के कटाव ह खींचिस किसान मन के माथा म चिंता के लकीर। नदी के तेज बहाव के चलत ग्राम भांठीगढ़, हरदी भांठा, छुइहा, गोपालपुर के किसान मन ल गंवाना पड़िस अपन जमीन। किसान मन के कहना हे कि गलत तरीका ले स्टॉप डैम के निर्माण के कारण होए हे भयावह स्थिति। कोरबा म रजगा मार चौकी क्षेत्र के एक दंपत्ति ह सोना चांदी अउ घरेलू सामान सहित 20 लाख रुपया के चोरी होए के घटना आइस आघू, जेकर शिकायत रजगा मार चौकी पुलिस ल दिए गए हे। बताए जात हे कि सैनी परिवार पारिवारिक काम ले उत्तर प्रदेश गए रहिस, जेन वापस लौटे म घर के ताला टूटे मिलिस। ब्लॉक कांग्रेस कमेटी सुहेला के द्वारा काली शिकारी केसली गांव के गायत्री मंदिर म बूथ जोन सेक्टर प्रभारी बनाए बर सुहेला के ब्लॉक अध्यक्ष भुनेश्वर वर्मा के द्वारा कांग्रेसी मन के करे गइस बैठक। बैठक म मुख्य रूप से प्रदेश कांग्रेस कमेटी के महामंत्री सीमा वर्मा रहिस उपस्थित। कांग्रेस पार्टी ल मजबूत बनाए के खातिर आपस म करिस अपन विचार विमर्श। अवइया चुनाव म रणनीति बर निचला स्तर ल मजबूत बनाए बर करे गइस चर्चा। बलौदाबाजार सिमगा थाना अंतर्गत ग्राम लिमतरा नेशनल हाईवे रोड म तेज रफ्तार वाहन के सड़क म पलट जाए ले 21 लोगन होइस घायल, जेमा के 12 लोगन के गंभीर चोट ल देखत हुए रायपुर कर दिए गइस रिफर। नौ लोगन ल सिमगा स्वास्थ्य केंद्र म इलाज बर करे गइस भर्ती। बता दन, धुमाल पार्टी ल लेके रायपुर ले बिलासपुर जावत गाड़ी के ड्राइवर के लापरवाही ले होइस बड़का हादसा। अंतागढ़ म गरियाबंद के युवक शराब दुकान के सुपरवाइजर ह लगाइस फांसी। ओकर ले पहिली फांसी के फंदा संग फोटो खींच के अपन संगवारी अउ सहकर्मी मन ला भेजिस। हड़बड़ाए संगी अउ सहकर्मी के पहुंचत ले युवक के निकल गए रहिस जान। बताए जाथे के एक कर्मचारी द्वारा बिक्री के रुपया ला लेके हो गए रहिस फरार, जेन ला युवक द्वारा करना पड़िस भरपाई। मुंगेली जिला के सरगांव नगर म भारतीय जनता पार्टी ह प्रदेश सरकार के करिस विरोध। भाजपा के अनुसार कोरोना काल म राशन कार्ड के हर हितग्राही ल 5 किलो के देना रहिस अतिरिक्त चावल, तेकर वितरण म सरकार करे हे भ्रष्टाचार। संग म जशपुर के पत्थलगांव म होए दर्दनाक हादसा के विरोध म प्रदेश नेतृत्व के आह्वान म मुख्यमंत्री भूपेश बघेल के शव यात्रा निकालिस अउ कवर्धा म होए सांप्रदायिक हिंसा, राजनैतिक षड्यंत्र, आपसी सौहार्द ल बिगाड़े के विरोध म तको बिल्हा विधानसभा कोति ले एक दिवसीय धरना प्रदर्शन सरगांव म करे गइस, जेमा नेता प्रतिपक्ष धरमलाल कौशिक, प्रदेश महामंत्री भूपेंद्र सवन्नी, बेलतरा विधायक रजनीश सिंह, सांसद अरुण साव विशेष रूप ले होइस शामिल। तखतपुर म दुर्गा विसर्जन कार्यक्रम देखे निकले बिलासपुर के युवक मन के पत्नी अउ साली ला देख के बदमाश मन इशारा करत हुए कमेंट करिस। मना करे म युवक संग बेरहमी ले करिस मारपीट। बीच बचाव करे आए युवक के साली अउ ओकर दोस्त ल बदमाश मन उनकर ऊपर चाकू ले करिस हमला, जेमा चार लोगन हे गंभीर रूप ले घायल, दू आरोपी ल पुलिस करिस गिरफ्तार। अतिथि व्याख्याता संघ राजधानी म करिस जोरदार प्रदर्शन। 11 महीना के पूर्णकालिक अवधि, एकमुश्त मासिक वेतनमान अउ स्थानांतरण से सुरक्षा आदि मांग ल लेके उच्च शिक्षा मंत्री के नाम सौंपिस ज्ञापन। ए बेरा पूरा प्रदेश भर के अतिथि व्याख्याता मन रहिन उपस्थित। अब बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के। आप मन देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।